जी बिल्कुल असां इन वक़्तु मौजूदु आहियूं प्राइमरी स्कूल मोहम्मद पंजल तुमरानी में जेको उस्तादनि जे तरफ़ां ऐलानियल जेको एहतजाज आहे सो मोहम्मद पंजल स्कूल तुमरानी में बि जेका आहे उस्तादनि स्कूल खे तालाबंदी करे छॾी आहे। अचो त उन्हनि सां पुछूं त उन्हनि जा छा मुतालबा आहिनि ऐं जेको स्कूलनि खे तव्हां तालाबंदी कई आहे छाजे करे ऐं तव्हांजो छा मक़सदु आहे। सिंध एम्प्लॉइज़ जे तरफ़ां याने सॾु जेको मिलियो आहे सभिनी उस्तादनि खे सॼे याने मुलाज़िमनि खे सॾु मिलियो आहे। उन तहत याने असां बि उनखे लबेक कंदे GBPF जेको आहे मोहम्मद पंजल उन बि याने अॼु तालाबंदीअ जो सबूत ॾेई करे याने स्कूल बंदि करे ऐं पंहिंजे हक़नि जे लाइ याने बीठा आहियूं। दरअसल याने इन अलायंस जे हिसाब सां सॾु जेको थियो आहे उहो इहो आहे त असांजे जेके पेंशन जे हवाले सां ऐं DRA ऐं ॿिया जेके मराहतूं जेके आहिनि असांजे उस्तादनि जूं जेके आहिनि या ॿिया मुलाज़िम जेके आहिनि उन्हनि जूं मुलाज़िमनि खे जेके आहिनि पंहिंजूं मराहतूं जेके नथियूं ॾिनियूं वञनि जीअं याने ॿियनि सूबनि में आहिनि उन जे बिहाफ ते याने असांजे सिंध में जेको आहे तमामु घटि ॾिनियूं थियूं वञनि। असांजो याने एहतजाज इहो आहे त जीअं ॿियनि सूबनि में याने जेके मराहतूं ॾिनियूं थियूं वञनि जहिड़े हिसाब सां ओड़े हिसाब सां असांखे सिंध में बि ॾिनियूं वञनि। सिंध एम्प्लॉई एसोसिएशन जे सॾ ते मुकमिल सिंध में तालाबंदी कई वई आहे। उन करे असां GBPF मोहम्मद पंजल तुमरानी जे स्कूल जा स्टाफ बि उन्हनि सां गॾु आहियूं। असांजो एहतजाज आहे जीअं 60 साल खां पोइ कोई बि मुलाज़िम रिटायर थिए थो त जेका पेंशन आहे हुनजी चादर आहे। जीअं पोइ हिते उमिरि वधे थी त उन में बीमारियूं बि अचनि थियूं, ज़रूरतूं वधनि थियूं। अॼुकल्ह जो जेको माहौल आहे औलाद बि पैसे खां सवाइ लिफ्ट घटि थो कराए वालदेन खे। पोइ कंहिं अनाथ आश्रम में मोकिलनि था जीअं ॿियनि सूबनि में थी वियो आहे। हिते सिंध में बि असांजा जेके मथां लीडर आहिनि उहे ईअं ई करणु चाहिनि था त इहे पोड़ा सभु अनाथ आश्रम में वञनि त पोइ इन जे ख़िलाफ़ु असां आहियूं त जीअं असांजी पेंशन बहाल कई वञे ऐं असांखे अहिड़ी पोज़ीशन खां बचायो वञे। बिल्कुलु उस्तादनि जूं तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं। उस्तादनि जो इहो चवणु आहे त जेका असांजी पेंशन आहे उहा कटौती कई पई थी वञे या पेंशन जेका आहे असांजो सहारो आहे ऐं असांजी हुकूमत को इहा अपील आहे त इहा असांजी पेंशन ऐं असांजा जेके ॿिया मुतालबा आहिनि उहे मञिया वञनि। कैमरामैन टीम सां गॾु हिदायत तुमरानी WTN न्यूज़ कुंभ।